वाहिगुरु जी का खालसा से वाहिगुरु जी की फतेह। प्यारी साध संगत जी, असां तव्हांखे पढ़ाए रहिया आहियूं टिपी ते बिंदी वाली मोहारनी। अॼु असीं तव्हांखे ॿुधाईंदासीं त हिकिड़े खटे बिंदी ऐं लां ऐं दलावां कीअं लॻंदी, ऐं बिंदी होरा ऐं कनोरा उनजो उचारण कीअं कबो। अॼु असीं तव्हांखे ॿ मात्राऊं पढ़ाईंदासीं। अचो त पाठ स्टार्ट कयूं। एड़ी बिंदी लां ए, अड़े बिंदी दलावां ए ओड़े बिंदी होड़ा ओ, अड़े बिंदी कनोरा ओ औ, ससे बिंदी लां से, ससे बिंदी दलावां से, ससे बिंदी होरा सो, ससे बिंदी कनोरा सौ, हाय बिंदी लां हे, हाय बिंदी दलावां हे, हाय बिंदी होरा हो, हाय बिंदी कनोरा हो, कके बिंदी लां के, कके बिंदी दलावां के, कके बिंदी होरा हो, कके बिंदी कनोरा को, कके बिंदी लां के, कके बिंदी दलावां खे, कके बिंदी होरा खो, कके बिंदी दलावां खो, कके बिंदी होरा खो, कके बिंदी कनोरा खो, गगे बिंदी लां गे, गगे बिंदी दलावां गे, गगे बिंदी होरा गो, गगे बिंदी कनोरा गो, गगे बिंदी लां गे, गगे बिंदी दलावां गे, गगे बिंदी होरा गो, गगे बिंदी कनोरा गो, गंगे बिंदी लां गे, गंगे बिंदी दलावां गे, गंगे बिंदी होरा गो, गंगे बिंदी कनोरा गो, चचे बिंदी लां चे, चचे बिंदी दलावां चे, चचे बिंदी होरा चो, चचे बिंदी कनोरा चो, चचे बिंदी लां छे, चचे बिंदी दलावां छे, चचे बिंदी होरा छो, चचे बिंदी कनोरा छो, जजे बिंदी लां जे, जजे बिंदी दलावां जे, जजे बिंदी होरा जो, जजे बिंदी दलावां जो, जहजे बिंदी लां जे, जहजे बिंदी लां जे, जहजे बिंदी होरा जो, जहजे बिंदी कनोरा जो, नन्हे बिंदी लां ने, नन्हे बिंदी दलावां ने, नन्हे बिंदी होरा न्यो, नन्हे बिंदी कनोरा न्यो, टटे बिंदी लां टे, टटे बिंदी दलावां टे, टटे बिंदी होरा टो, टटे बिंदी दलावां टो, टटे बिंदी लां ठे, टटे बिंदी दलावां ठे, टटे बिंदी होरा ठो, टटे बिंदी कनोरा ठो, टटे बिंदी लां डे, डटे बिंदी दलावां डे, डटे बिंदी होरा डो, डटे बिंदी कनोरा डो, डटे बिंदी लां डे, डटे बिंदी दलावां डे, डहडे बिंदी होरा डो, डहडे बिंदी कनोरा डो, राणे बिंदी लां रे, राणे बिंदी कनोरा, राणे बिंदी दलावां रे, राणे बिंदी होरा रो, राणे बिंदी कनोरा रो, टे तो, थे थो, दे दो, दहदे बिंदी लां दे, दहदे बिंदी दलावां दे, दहदे बिंदी होरा दो, दहदे बिंदी कनोरा दो, नन्हे बिंदी लां ने, नन्हे बिंदी दलावां ने, नन्हे बिंदी होरा नो, नन्हे बिंदी कनोरा नो, पप्पे बिंदी लां पे, पप्पे बिंदी दलावां पे, पप्पे बिंदी होरा पो, पप्पे बिंदी कनोरा पो, पप्पे बिंदी लां फे, पप्पे बिंदी दलावां फे, पप्पे बिंदी होरा फो, पप्पे बिंदी कनोरा फो, बब्बे बिंदी लां बे, बब्बे बिंदी दलावां बे, बब्बे बिंदी होरा बो, बब्बे बिंदी कनोरा बो, बे, बो, मे, मो, ये, शो, रे, रो, ले, लो, वे, वो, रे, रो। प्यारी साठ संगत जी, असां अॼु मात्राऊं कंप्लीट कयूं आहिनि। जीअं तव्हांखे ख़बर आहे मात्राऊं गुरुमुखी में टोटल 12 आहिनि, उहे असां कंप्लीट करे चुका आहियूं।
महिरबानी करे असांजे चैनल खे लाइक सब्सक्राइब ऐं शेयर ज़रूरु कजो जीअं अॻियां बि नॉलेज हासिलु करे सघनि। प्यारी साठ संगत जी असां व्हाट्सएप ग्रुप ठाहियो आहे जंहिंमें असीं इमेज मोकिलींदा आहियूं। हीअ सभु जेकियूं ॾिसो पिया जेको असां पढ़ायूं था उन जूं इमेज असां सभु शेयर कयूं आहिनि। असां व्हाट्सएप नंबर जेको आहे डिस्क्रिप्शन बॉक्स में ॾेई छॾियो आहे, तव्हां उन में जॉइन करे असांजे व्हाट्सएप ग्रुप में जॉइन कजो जीअं अॻियां बि तव्हांखे जानकारी हासिलु थिए गुरमुखी जी। वाहिगुरू जी का खालसा।